नमस्कार मु मुकेश आपण समस्त को टोकाटा ओडिया चैनल को स्वागत जनाऊँ। आज आम जा कलाहांडी जिला भवानीपाटना ठारू 33 किलोमीटर दूर रे अवस्थित थिबा सोसपदर जलप्रपात। चलंतु देखिबा केमिति अछि रास्ता, कोठू जीवा कौन करिबा तो देखिबा ए वीडियोटा को। ता पूर्वरु आपण माने लाइक सब्सक्राइब और बेल आइकन को ऑल रे सेट करने को भूलंतु नहीं। गूगल मैप रे भी आपण रास्ता देखि परिबे, किंतु किछि बाट आसिला परे नेटवर्क मिलिबो नहीं, तो सेठी गाँ लोकन को कि पाखरे जे लोकन को पचारि के आसी परिबे। एबे तो वर्तमान रास्ता बहुत खराब अछि। आम जाइथिलु, आपण माने देखंतु केमिति अछि रास्ता। एटा माटी पका होछि, आपण माने देखि पारुथिबे। एठी ब्रिज भी तैयारी हैनी, बंद हो जाइछि अधारो। तो एठी जीवा को पड़ुछि, देखंतु आपण। सोसपदर जलप्रपात गोटे बहुत सुंदर जगह बोली कहती। तो आज आम जाऊे, किंतु जीवा समय रे कौन होची आपण माने देखंतु। एठी को गोटे जीवा पाई रास्ता नहीं। एठी गाँव अछि, हजार हजार लोक एठी रास्ता रो जीवा आसिया करंती, किंतु जीवा पाई गोटे भल रास्ता नहीं। तो एटा हला विकास रो नग्न चित्र, जोटा कलाहांडी जिला भवानीपाटना सदर महकुमा ठारू प्राय 33 किलोमीटर दूर रे अछि, बहुत दूर रे भी नहीं। तार एटा हला विकास रो नग्न चित्र, आपण माने निश्चित देखंतु। वर्षा होइछि गतकाली, एबे पर्यंत एटे देखंतु कादुओ केमिति होइछि, गाड़ी बाइक भी जाई पारु नाही। एई रास्ता रे एठी आखपाख रे गाँ अछि, एई रास्ता रे समस्ते जीवा आसिया करंती। आगो को एटा नदी अछि, नदी सेपटे आहुरी 3 किलोमीटर गले सोसपदर अच्छे जलप्रपात। सेपटे भी गाँ अच्छी, किंतु जीवा पाई गोटे खंडे रास्ता नहीं। आपण माने देखंतु लोक माने जीवन सहित खेलिकी ए नदी पार होउछंती। आपण माने देखि पारुथिबे, वर्षा दिन रे वर्षा हेले नदी फुल हो जाए। आपण माने नदी भितरु देखि पारुछंती जे लोके पार होउछंती, किंतु ए दृश्य को कलाहांडी जिला प्रशासन पाखक पहुँचातु। एठी गोटे सेतु निर्माण हो, आउ खंडे भल रास्ता तैयारी हो, पर्यटन स्थली विकास हो, एटा आमे चाहूछु। तो धन्यवाद। एठी रोची आगो को तो जाई हलानी। आपण माने लाइक सब्सक्राइब एवं बेल आइकन टी ऑल रे सेट करबा को भूलंतु नाही।